देराणी जी, हमें की करां मटाण, अपने धान हैंग आ गयो, सरसों जड़े पड़ी, ई सब जीरो आ जाए यारे, आपे देराणी जी एकले धंधो करने वाले। हे दीकरा, हमें दबा दब करो तो देऊ ही। हाँ, करनो पड़ियो। हाँ, how तो एलो थाने ठाई जे खोड़ीली। How, अपने खोड़ीली थने ठाई जे। हाँ, हे आपे देराणी जेठाणी एकले धंधो करो, अपने तो को बचाई कर पी दे। हाँ, ना, हाची। हमें अपन धंधो करनो। हाँ, धंधो करनो पड़ियो, तो काई कोनी थे जाओ, अपने सरसों जोंद आओ। हाँ। हाँ, नू लाग घर धंधो करवा। हमें थे सरसों जोंद जाओ, या? हूँ सरसों जोंद जाऊँ, अपन खड़ो ठाओ न हारे। आयो, पण टेंशन नी लेणो, अपने आप कर दे हो भाभी सा, धंधो how तो अपने खोड़ीली जती थे थोने ठाई जे। हाँ, हाँ। हूँ तो कहते पछे आई पेली दे आए थोने हैंग था। सही, सही, हाँ। पण थे जाओ सरसों जो आओ दण सरसों के आयोड़ी है, की करे जड़े तो कोन। सरसों जड़े है तो कई ठा, हूँ जो आऊँ जण। जो आओ जण हूँ लार काम हैंग करा ने अपने साई करा। हाँ। हाँ, दीकरा, इयो अपन धंधो करनो सही। How जेड़ा हुआ गियोड़ा है, बे दिन सा कर पियो। पर हाँ। अपन साई पी साई पी दे, अपन पछे अपन धंधो आ जाए, दबा दबा अपन कई भाई खेत में जाओ, खेत में जाओ। खेत में जाओ। हाँ। हूँ जाऊँ। पाछा आवरा तो हूँ अपने बेग करा उन्हें रोटे। हाँ। घी पड़े जो ले आज का टुक्कर चूर ठोका। ये, हाँ। ये हमारी बींदणी हमने घणी है, हाँ। ये हमारे देराणी जेठाणी प्रेम घणी है। हाँ। तो फिर जाओ आप सरसों जो हाँ, हूँ जाऊँ सरसों जोड़े, सो अपन दबा दब घरो काम कर दे। आओ, आओ। तो हूँ जाऊँ हमारे। आओ। ओ, सरसों तो हमें आई देखे, आई थी सरसों जड़े पड़ी, सरसों में लागी, अरे सरसों आगी, धंधो करनो, देराणी जी है, जो मने खा धनिया, तो ये दला से दला, दाल जी दला, दला से दे दी, खिला खिला देणो बीजो, देराणी भले वार कसे। पण खोटी घणी है, दाल जी, हम खिला नहीं कोई। अरे, एक आज देखे, सरसों है, आज जड़न दे दी सरसों। ए, आज तो बनाए के एड़ी खोटी। खड़ो ठाणो, मैं उन्हें सिगला सिगला की कर धंधो कराऊँ, की कर कराऊँ, धान आ गई। यार, की करो, भाभी सा है जको गया पा खेत में, पोइटा नाखणा पड़्या। भाभी सा नियो कोण के खने वे तो घणी मीठा मीठा बोले, मने सिगला जा खेत में। वो बेटा आप रे फोन है कोटे जो देखे, वीडियो कॉल जेठ से करे बातो, घरा काम है, मने हंबला जावे। घड़ी के तू गोबर ना, घड़ी के इयो कर, इयो कर, आप नहीं how बा भेळे भिड़ोड़े। की करो, गोबर नाखणो पाड़ी मने तो हमें। ये जेठाणी मारे जेड़ी हूँ तो को कहता ही मत मिले भगवान करे। ने खने होवे तो हुई पछे बोलो कोन चढ़ा मग मोटी घर में। की करो? नोखो आ जाणो नोख दे हूँ पण की। की करे खुड़बुड़ खुड़बुड़? आ ले थे आ गया घरे? तो हूँ सचू जो नहीं मको खड़ो ठाणो हारे। यार, हूँ तो इयो कहती ही मको मारे जेठाणी सा घणी भला है। वो तो मैं हुण दी ने बातो है। हम हुण दिए, नहीं हुण दिए, बस हम थे की कर। की तो हम की करो ना, एड़ी जबान घणी आई है। वो पोटा नाखो भाई, आगे मत करो। पोटा नाखो हाल की ना नहीं आओ, दबा दे मत करो। भाई, ये, मैं तो जेठाणी सा दी जाऊँ कोनी, की करा, हमें जेठाणी सा बड़े ठाण नहीं, मोर how ने कहता की कहे, मोर how जी तो आंकी मार मार तो आंकी राजी है इसको। टोकड़ी सारो नाखो भाई, मैं तो देखा कोनी, हम की करो, हम की नहीं करो। टोकड़ी सारो नाखो। धंधो है, करो दिन पूरी, कई ठा कोनी जेठाणी सा, मारे how खोड़ी नहीं करते ही रहे उसको। की करो? ले भाई, तू तो थारो सारो सार पास उधार पानी लेन आओ। देराणी जी जोड़ा बारे धंधो करने, ए, मने मारे how छुट्टी दीवड़ी है, जो हूँ मार ठोका हूँ टुक्कर, हम घी दो, ठोका टुक्कर। ए, देराणी जी सो बैठ बारे धंधो काजे, हूँ मार टुक्कर ठोका, मने मारे how कहीं कहे कोनी, हूँ अपन बीजी हूँ ठोका टुक्कर हमें। मम्मी। घी रे डब्बा तो राख देना, गरम करो खाओ, पण हूँ जान बाहर जो ना उड़न जे मत आई तो, हूँ जा जो आऊँ बाहर। ए, रात दी को जो ना, आज तो या, क्या तो कुछ गो। ना, आज तो ठंड गया वन पता। ओ रे, ए पग के रहा है, उड़े हेठ है, भाई, घी रे डब्बा अंदर के काटे? ए, बाप से डब्बा अंदर के काटे उड़े हेठ? ए, डब्बा में के काटे? मन ठा ना, हवा आन काटे, हो कई ठा, मन कई ठा। हाँ, तो दिन पांच उड़ा गयो ने, थे मने डफोन बनाओ। तो हम के मैं काटिया? तो हम के काटिया, पग तो थारा दही पड़े। मैं थारा एक लिखा दिखाऊं। तो भाई, के काटे था? ये तो विश्वास है कोन थाने मारो? हाँ भाई, मार बाप से मैं खावे कोनी था। तो मारे थारे कितो प्रेम है आपस में, ये हूँ एकली थोड़ी खाऊं। हाँ, वो तो मैं मने था, हासा थे। खाओ कोन जो कोई मर्जी जोणे। हाँ, थे हासा, हासा, हासा। कहीं कुछ राखो आगा उड़े टा। और राख दो पासा, कहीं टाबरो काढ़िया होई। हाँ, हाँ, तो कहीं को। बापसा। हाँ? तो आवा काई को सोनो कुंड भर रिया, तो सब रोटा बनाओ है, बस हाँ, बे खाओ घी में रोटी चूर। हाँ। तो बेग लिया जा। हाँ, ठीक। ए, हे रा, तो हूँ बस गई यार, मां तो, हाँ, हूँ तो सर्दी होड़ो आ गयो रे, मैं तो खा पड़ी और कहीं गया, एक ही घी खाऊं, मां तो आज कहीं, मां तो होड़ो आ गयो। री है, मतलब, खाना ले, बुर बुर के जाना, हुण दे। ए रे, अनार राख तो खा के जा, जीव तो सुखी तो अनार तो खा। भाभी सा, के करो? कई को करो, हूँ तो बर्तन हाल करो। बर्तन हाल करो तो मने ठा है, थे मने डफोल बणाओ या। हम डफोल कदे बणाओ? घड़ी तो थे संसद घी खाओ, घड़ी थे मोकळ खाओ, मने हमें ठा पड़े।